जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। केंद्र ह छत्तीसगढ़ म पीएम आवास के आवंटन करिस रद्द, 7.81 लाख मकान के अलॉटमेंट होइस निरस्त। दिल्ली के गीता कॉलोनी म गारमेंट फैक्ट्री म भीषण आग लगिस, एक व्यक्ति के मौत। ममता ले मिले के बाद सुब्रमण्यम स्वामी के केंद्र ऊपर हमला, बोलिन, मोदी सरकार हर मोर्चे म फेल। त्रिपुरा हिंसा ला लेके टीएमसी के बाद सुप्रीम कोर्ट पहुंचिस सीपीआई। तमिलनाडु म अगले 3 घंटा म आंधी तूफान के आसार, हल्का बारिश के भी अनुमान। केंद्र सरकार बिजली क्षेत्र म बड़ा बदलाव करे के तैयारी, 29 नवंबर ले शुरू होए वाले संसद के विंटर सेशन म पेश किए जाही। मुंबई पहुंचिस परमबीर सिंह, बोलिस, मोला न्यायपालिका म पूरा विश्वास हे। शक्ति मिल गैंगरेप मामला म हाईकोर्ट ह आरोपी मन के मौत के सजा रद्द करिस। आज जौनपुर म जनसभा ला संबोधित करही ओवैसी। देश म कोरोना के 9119 नवा मामला, 396 लोग मन गंवाइस जान। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन जरूर दबाहू। आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।